ओम शांति 28 जुलाई 2022 प्रातः मुरली बाबा कहते मिठे बच्चे तुमको पाठ पढ़ारे केबे हेले थकी जिबार नाही अथक हेबार अछि। अथक हेबा अर्थात कर्मातीत अवस्था को प्राप्त करिबा। तुमको पाठ पढ़ारे केबे हेले थकी जिबार नाही अथक हेबार अछि। अथक हेबा अर्थात कर्मातीत अवस्था को प्राप्त करिबा। प्रश्न तुमे पिला माने एबे केउ प्रतिज्ञा करिछ एवं काहीकि? तुमे पिला माने एबे केउ प्रतिज्ञा करिछ एवं काहीकि? उत्तर तुमे माने प्रतिज्ञा करिछ जे काहाको भी दुख देबो नाही, समस्तंको सुखर रास्ता बताइबु। तुमे माने प्रतिज्ञा करिछ जे काहाको भी दुख देबो नाही, समस्तंको सुखर रास्ता बताइबु। प्रश्न केउ पिला मानकर पालना यज्ञरु होई थाए? केउ पिला मानकर पालना यज्ञरु होई थाए? उत्तर जेउ माने निजको निमित्त बोली भाबी थांती, अर्थात हृदयर सहित सबु किछि समर्पण करि थांती। सेमाने गृहस्थ व्यवहार रे मध्य रही थांती, कर्मधंदा मध्य करि थांती, किंतु निमित्त होई रहंती। तेबे सेमाने जेपरि शिव बाबांकर भंडाररु ही खाउछंती। गीत तुम्ही हो माता पिता तुम्ही हो। ओम शांति। पिला मानको बाबा मिलिछंती एवं एबे अनुभवर सहित कहउछंती जे वास्तवरे कंटारू फूल आउ केही करि परिबे नाही। भारत दैवी फूलर स्वर्ग थिला, जहा कि एबे कंटार जंगल होई जाइछि। तुमे पिला माने जहा किछि सुनुछ महावाक्य ही सुनुछ एवं सर्वोच्च बाबा ही सुनाउछंती। तांकर प्रत्येक कथा महान अटे। से महान सुखर सागर, महान ज्ञानर सागर, महान शांतिर सागर अटंती। पिला माने एबे भल्ल भाबरे बुझी गलेनी। आगरु कंटा सदृश थिले, प्रत्येक कर्मेंद्रिय द्वारा परस्पर को दुख देउथिले। एबे आमे निजे ही प्रतिज्ञा करूछु कर्मेंद्रिय द्वारा काहाको दुख देबु नाही। जेपरि बाबा दुख हरता सुख करता, सेही परि पिला मानको मध्य हेबाकू पड़िबो। काहाको भी दुख देबा उचित नुही। समस्तंको सुख धामर ही रास्ता बताइबाकू हेबो। सबु ब्रह्मा कुमार कुमारी माने काहा मतरे चालुछंती? श्रीमतरे। ब्रह्मांक मतर तो गायन रहिछि। एमिति तो समस्तंको कहि देउछंती जे गुरु ब्रह्मा गुरु विष्णु, किंतु गुरुंको भगवान बोली कुहा जाए नाही। सेमानंको देवता कुहा जाई थाए, तांको माता पिता बोली मध्य कुहा जिवो नाही। बाबा बुझाउछंती जे लौकिक माता पितांक ठारु तो अल्प काल सुखर वर्षा मिली थाए, ताहा मिलिले मध्य पारलौकिक माता पितांकु स्मरण करूछंती। ब्रह्मा विष्णु शंकरंकु तो मने पकाउ नाहंती, तांकु माता पिता बोली मध्य कहिबे नाही। सिए तो सूक्ष्म लोक निवासी अटंती ना, तांकु ब्रह्मा देवताय नमः विष्णु देवताय नमः बोली कहुछंती। एते सबु पिला माने काहाको माता पिता कहि परिबे नाही। स्वर्गरे लक्ष्मी नारायण को मध्य समस्ते माता पिता कहि परिबे नाही। एही गायन पारलौकिक माता पितांक पई करूछंती। तुम मात पिता हम बालक तेरे, प्रायतः आशीर्वाद कृपा बहुत मागुछंती। एबे तुमे माने जानुछ जे बेहद्र बाबा किपरि आशीर्वाद अथवा कृपा करूछंती। एपरि तो कहु नाहंती जे आयुष्मान भव चिरंजीवी भव। बाबा तो आसी सहज राजयोग एवं ज्ञानर शिक्षा देउछंती। परस्पर को आशीर्वाद अथवा कृपा भक्ति मार्गटे ढेर देई थांती। भल दृष्टि रखिबा दया दृष्टि रखिबा ताहा तो परमपिता परमात्मा को व्यतीत केही रखि परिबे नाही। एपरि नुहे जे केही दृष्टि देई देले देवता होई जाउछंती ना, एहा पाठशाला अटे। पाठशाला रे पाठ पढ़िबाकू पड़िबो। एबे तुमे माने जानिछ जे सेही निराकार एही साकार शरीर रे आसिछंती।
मम्मा बाबा दादा तेबे कुटुंब हेला ना। ଏହା ଈଶ୍ୱରୀୟ ପରିବାର ହୋଇଗଲା। ଏତେ ବଡ଼ ପାଠଶାଳା ସହର ଠାରୁ ଟିକେ ଦୂରରେ ରହିବା ଦରକାର। ଏଠାରେ ବି ଦେଖ ସହର ଠାରୁ କେତେ ଦୂରରେ ଅଛି, କେତେ ସୁନସାନ ଲାଗୁଛି। କାହିଁକି ନା ଆମକୁ ଶାନ୍ତି ଦରକାର। କାରଣ ଆମକୁ ଶାନ୍ତି ଧାମକୁ ଯିବାକୁ ହେବ। ଶାନ୍ତି ଧାମ କାହାକୁ କୁହାଯାଇଥାଏ ଏକଥା ଏବେ ତୁମେମାନେ ଜାଣୁଛ। ଆତ୍ମା ତ ଶାନ୍ତ ସ୍ୱରୂପ, ମନକୁ ଶାନ୍ତି ଦରକାର ଏକଥା କହିପାରିବା ନାହିଁ। କାରଣ ଆତ୍ମାରେ ମନ ବୁଦ୍ଧି ଅଛି। ଆତ୍ମା ଏବଂ ଶରୀର ଅଲଗା ଅଲଗା ଅଟେ। ନାକ କାନ ଆଦିକୁ ଶାନ୍ତି ଦରକାର ନାହିଁ, ଶାନ୍ତି ଦରକାର ଆତ୍ମାକୁ। ଆତ୍ମାରେ ହିଁ ସମସ୍ତ ଅଭିନୟ ଭରି ହୋଇ ରହିଛି। ତାହା ସେତେବେଳେ ପ୍ରକାଶିତ ହୋଇଥାଏ ଯେତେବେଳେ ଶରୀର ମିଳେ। ଆତ୍ମାରେ ହିଁ ସମସ୍ତ ଖେଳ ଭରି ହୋଇ ରହିଛି। ଏତେ ଛୋଟ ଆତ୍ମାରେ କେତେ ପାର୍ଟ ରହିଛି। ଶରୀର ମିଳିବା ମାତ୍ରେ ହିଁ ସିଏ ପାଠ କରିବ। ଏକଥା ବି ଏବେ ତୁମେ ଜାଣୁଛ। ବାସ୍ତବରେ ଦେବୀ ଦେବତା ଧର୍ମର ଆତ୍ମାରେ ହିଁ 84 ଜନ୍ମର ପାଠ ରହିଛି। ଏକଥା ଏବେ ତୁମେମାନେ ଜାଣୁଛ। ସତ୍ୟ ଯୁଗରେ ଏକଥା ଜାଣିପାରିବ ନାହିଁ। ବର୍ତ୍ତମାନ ସମୟରେ ହିଁ ଗାୟନ କରାଯାଉଛି ହୀରା ସଦୃଶ୍ୟ ଅମୂଲ୍ୟ ଜନ୍ମ। କାହିଁକି ନା ତୁମେ ଏବେ ଈଶ୍ୱରୀୟ ସନ୍ତାନ ହୋଇଛ। ମମ୍ମା ବାବା କହୁଛ ନା। ଅଜ୍ଞାନ କାଳରେ ଗାୟନ କରୁଥିଲ ତୁମେ ମାତା ପିତା। ଏହା କାହାର ମହିମା ଏକଥା ମଧ୍ୟ ଜାଣିନଥିଲ। ତୁମେ ବାସ୍ତବରେ ଏବେ ଅସରନ୍ତି ସୁଖର ସମ୍ପତ୍ତି ନେଉଛ। ତୁମେ ଜାଣୁଛ ଯେ ଜନ୍ମ ଜନ୍ମାନ୍ତର ଶାସ୍ତ୍ର ପଢ଼ି ମଧ୍ୟ ତଳକୁ ହିଁ ଖସି ଆସିଛ। ଏହା ମଧ୍ୟ ଡ୍ରାମାରେ ନିର୍ଦ୍ଧାରିତ ଅଛି। ଭକ୍ତି କରିବାକୁ ହିଁ ହେବ। ନା ଭକ୍ତି ବଦଳିବ ନା ଜ୍ଞାନ ବଦଳିବ। ଭକ୍ତିରେ ବହୁତ ସାମଗ୍ରୀ ରହିଛି। ଅସରନ୍ତି ବେଦ ଶାସ୍ତ୍ର ଅଛି। ଯଦି ଏହାର ତାଲିକା ବାହାର କରିବ ତେବେ ବହୁତ ବଡ଼ ତାଲିକା ହୋଇଯିବ। ସାରା ଦୁନିଆରେ କ'ଣ କ'ଣ ସବୁ କରୁଛନ୍ତି। କେତେ ମେଳା ମହୋତ୍ସବ ଆଦି ହେଉଛି। ଏବେ ବାବା କହୁଛନ୍ତି ସନ୍ତାନମାନେ ଅଧାକଳ୍ପ ହେବ ଭକ୍ତି କରି କରି ଥକି ଯାଇଛ। ଏହି ପାଠ ପଢ଼ାରେ ତ ଥକିବାର କଥା ହିଁ ନାହିଁ। ଏଥିରେ ତ ଆହୁରି ହିଁ ଖୁସି ହୋଇଥାଏ। କାହିଁକି ନା ଏଥିରେ ରୋଜଗାର ହେଉଛି। ରୋଜଗାର କରିବା ସମୟରେ କେବେ ହାଇ ମାରିବା ଅଥବା ଢୁଳାଇବା ଉଚିତ ନୁହେଁ। ଯଦି ଧାରଣା ବହୁତ କମ୍ ରହିବ, ଜ୍ଞାନର ମୂଲ୍ୟ ବିଷୟରେ ଜଣା ନଥିବ, ତେବେ ଆଳସ୍ୟ ଆସିବ। ଯୋଗଯୁକ୍ତ ହୋଇ ରହିଲେ ବହୁତ ରୋଜଗାର ହୋଇଥାଏ। କିନ୍ତୁ ଏଥିରେ ଥକିଯିବାର ନାହିଁ। ବିବେକ କହୁଛି ତୁମକୁ ଅଥକ ନିଶ୍ଚିତ ହେବାକୁ ପଡ଼ିବ। ପୁରୁଷାର୍ଥ କରି ଅଥକ ଅର୍ଥାତ୍ କର୍ମାତୀତ ଅବସ୍ଥାକୁ ପ୍ରାପ୍ତ କରିବାକୁ ହେବ। ତେଣୁ ଏବେ ଯିଏ ଯେତେ ପୁରୁଷାର୍ଥ କରିପାରିବେ। ଏହି ମାଳା କେତେ ଛୋଟ। ପ୍ରଜା ତ ବହୁତ ହେଉଛନ୍ତି। ବାବା ତ ପୁରୁଷାର୍ଥ କରାଇ ଚାଲିଛନ୍ତି। କହୁଛନ୍ତି ମାତା ପିତାଙ୍କୁ ଅନୁକରଣ କର। ସନ୍ତାନ ତ ଢେର ଅଛନ୍ତି ନା। ପ୍ରଜାପିତା ବ୍ରହ୍ମାଙ୍କର ପୋଷ୍ୟ ସନ୍ତାନ ହୋଇଛନ୍ତି ନା। ଶିବ ବାବାଙ୍କର ପୋଷ୍ୟ ସନ୍ତାନ ବୋଲି କୁହାଯିବ ନାହିଁ। ଶିବ ବାବାଙ୍କର ସନ୍ତାନ ଅର୍ଥାତ୍ ଆତ୍ମା। ଅଜ୍ଞାନ କାଳରେ ମଧ୍ୟ ଶିବ ବାବା ବୋଲି କହୁଛନ୍ତି। କିନ୍ତୁ ଶିବ ବାବା କିଏ, ତାଙ୍କର କ'ଣ ଅଭିନୟ ରହିଛି ଏକଥା କେହି ବି ଜାଣିନାହାନ୍ତି। ଶିବ ବାବା କହୁଛନ୍ତି ମୋର ମଧ୍ୟ ଡ୍ରାମାରେ ପାର୍ଟ ନିର୍ଦ୍ଧାରିତ ହୋଇ ରହିଛି। ଏପରି ନୁହେଁ ଯେ ଯାହା ଚାହିଁବି ତାହା କରିବି। ମୋର ମଧ୍ୟ ଯାହା ପାର୍ଟ ଥିବ ତାହା ଚାଲିବ ନା। ଏଥିରେ କୃପା ବା ଆଶୀର୍ବାଦ ମାଗିବାର କୌଣସି କଥା ହିଁ ନାହିଁ। ବାବା ଜାଣିଛନ୍ତି ଯେ ପିଲାମାନଙ୍କର ପାଳନା କିପରି କରିବାକୁ ହେବ। ଜ୍ଞାନ ଏବଂ ଯୋଗ ଦ୍ୱାରା କରିବାକୁ ହେବ। ତୁମର ପାଳନା ଜ୍ଞାନ ଏବଂ ଯୋଗ ଦ୍ୱାରା ହିଁ ହେଉଛି। ମୋତେ ବାବା ବୋଲି ହିଁ କହୁଛନ୍ତି କାହିଁକି ନା ମୁଁ ରଚୟିତା ଅଟେ ନା। ତେଣୁ ନିଶ୍ଚିତ ବାବା ବୋଲି କହିବେ। ଲୌକିକ ମାତା ପିତା ଥାଇ ମଧ୍ୟ ପାରଲୌକିକ ପିତାଙ୍କୁ ସ୍ମରଣ କରୁଛନ୍ତି। ଏବେ ତୁମେମାନେ ଜାଣିଛ ଯେ ପାରଲୌକିକ ମାତା ପିତା ଏହିପରି ହୋଇଛନ୍ତି। ଆମକୁ ରାଜଯୋଗ ଶିଖାଉଛନ୍ତି। ହଁ, ଶରୀର ନିର୍ବାହ ତ ସମସ୍ତଙ୍କୁ କରିବାକୁ ହିଁ ହେବ। ନିଷ୍ଠା ରଖିବା ପାଇଁ ଏକଥା ବୁଝାଯାଉଛି।
କୌଣସି ଅପବିତ୍ର ବସ୍ତୁ ଖାଇବା ଉଚିତ ନୁହେଁ। ବାକି ଘରେ ତ ରହିବାକୁ ହିଁ ହେବ। ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ସମର୍ପଣ ହୋଇଗଲ ନା? ବାବା ଏ ସବୁ କିଛି ଆପଣଙ୍କର। ଯଦି ସବୁ କିଛି ବାବାଙ୍କର ବୋଲି ଭାବି ଚାଲୁଛନ୍ତି, ତେବେ ଯାହା ଖାଉଛନ୍ତି ତାହା ଯଜ୍ଞର ହିଁ ଅଟେ। ମୁଁ ନିମିତ୍ତ ଅଟେ, ମୁଁ ଯଜ୍ଞରୁ ଖାଉଛି, ତେବେ ତାହା ସତ୍ତ୍ୱଗୁଣୀ ଅଟେ। ଯଦି ଅର୍ପଣମୟ ହୋଇନାହଁ, ନିଜକୁ ନିମିତ୍ତ ବୋଲି ଭାବୁନାହଁ, ତେବେ ତାହା ଯଜ୍ଞର ନୁହେଁ। ପ୍ରଥମେ ତ ନିଜକୁ ନିମିତ୍ତ ଭାବିବାକୁ ହେବ। ଏକଥା ମଧ୍ୟ ମନୁଷ୍ୟମାନେ କହୁଛନ୍ତି, ସମସ୍ତଙ୍କୁ ଈଶ୍ୱର ହିଁ ଦେଉଛନ୍ତି। ଦେବତାମାନଙ୍କର ପୂଜା କରୁଛନ୍ତି, ଭାବୁଛନ୍ତି ତାଙ୍କ ଦ୍ୱାରା ମିଳୁଛି, ଗୁରୁଙ୍କ ଠାରୁ ମିଳୁଛି, ଏପରି ମଧ୍ୟ ଭାବୁଛନ୍ତି। କିନ୍ତୁ ସମସ୍ତଙ୍କୁ ଦେଲାବାଲା ଏକମାତ୍ର ବାବା ହିଁ ଅଟନ୍ତି। ଦାତା କେବଳ ଜଣେ ଅଟନ୍ତି। ଭକ୍ତି ମାର୍ଗରେ ମଧ୍ୟ ସମସ୍ତେ ଈଶ୍ୱରଙ୍କ ପାଖରେ ହିଁ ସମର୍ପଣ କରିଥାନ୍ତି। ଭାବନ୍ତି ଯେ ପରଜନ୍ମରେ ମିଳିବ। ତୁମେମାନେ ମଧ୍ୟ ସବୁ କିଛି ବାବାଙ୍କ ପାଖରେ ସମର୍ପଣ କରୁଛ। ଏହି ଶିକ୍ଷା ପରଜନ୍ମ ପାଇଁ ମିଳୁଛି। ଭଲ କର୍ମର ଭଲ ଫଳ ମିଳିଥାଏ। ତେଣୁ ଈଶ୍ୱର ଅର୍ପଣ କରିଥାନ୍ତି। ଈଶ୍ୱରଙ୍କୁ ଅର୍ପଣ ଅର୍ଥାତ୍ ସମର୍ପଣ କରୁଛନ୍ତି। କିନ୍ତୁ ତାହା ହେଉଛି ପରୋକ୍ଷ, ଏହା ହେଉଛି ପ୍ରତ୍ୟକ୍ଷ। ସେମାନେ ପରମପିତା ପରମାତ୍ମାଙ୍କୁ ଜାଣିନାହାନ୍ତି। ତେଣୁ ସବୁକିଛି ଅର୍ପଣ କରିପାରୁନାହାନ୍ତି। ଏଠାରେ ତ ସବୁକିଛି ଅର୍ପଣ କରୁଛନ୍ତି। ବାବା କହୁଛନ୍ତି ନିଜକୁ ନିମିତ୍ତ ବୋଲି ଭାବ। ତୁମେମାନେ ଯାହା ଖାଉଛ, ଏପରି ଭାବ ଯେ ଆମେ ଶିବ ବାବାଙ୍କ ଯଜ୍ଞରୁ ଖାଉଛୁ। କିନ୍ତୁ ଏଥିପ୍ରତି ବିଶେଷ ଧ୍ୟାନ ମଧ୍ୟ ଦେବାକୁ ହେବ। ଯେପରି କୌଣସି ତମୋଗୁଣୀ ପଦାର୍ଥ ଭୋଗ ଲାଗୁନଥିବ। ମନ୍ଦିରମାନଙ୍କରେ ମଧ୍ୟ ଶୁଦ୍ଧ ପଦାର୍ଥ ହିଁ ଭୋଗ ଲଗାଇଥାନ୍ତି। ସେମାନେ ବୈଷ୍ଣବ ହୋଇ ହିଁ ରହିଥାନ୍ତି। ବିକାରୀ ତ ସମସ୍ତେ ଅଟନ୍ତି। ଏଠାରେ ନିର୍ବିକାରୀ ଶ୍ରେଷ୍ଠ ଶରୀର ଆସିବ କେଉଁଠୁ? ଲକ୍ଷ୍ମୀ ନାରାୟଣଙ୍କର ଶରୀର ଶ୍ରେଷ୍ଠ ଅଟେ ନା? ବିକାରୀମାନଙ୍କୁ ଭ୍ରଷ୍ଟାଚାରୀ କୁହାଯାଇଥାଏ। ଏବେ ତୁମେମାନେ ଜାଣୁଛ ଯେ ଆମେ ମାତା ପିତାଙ୍କ ସମ୍ମୁଖରେ ବସିଛୁ, ଯାହାଙ୍କୁ ଅଧାକଳ୍ପ ହେବ ଡାକି ଆସିଛୁ। ଯେଉଁମାନେ ଅଧାକଳ୍ପ ହେବ ଭକ୍ତି କରି ଆସିଛନ୍ତି, ସେହିମାନେ ହିଁ ଏଠାକୁ ଆସିବେ। କାରଣ ସେମାନେ ବହୁତ ତୀବ୍ର ଭକ୍ତି କରିଛନ୍ତି। ତୁମ ପିଲାମାନଙ୍କୁ ମଧ୍ୟ ତୀବ୍ର ଜ୍ଞାନ ଧାରଣ କରିବାକୁ ହେବ। ଅଳ୍ପରେ ସନ୍ତୁଷ୍ଟ ହୋଇଯାଅ ନାହିଁ। ବୁଝାଇବା ପାଇଁ କେତେ ପଏଣ୍ଟସ୍ ଦିଆଯାଉଛି। ବୁଢ଼ୀମାନେ ତ ଏତେ ବୁଝିପାରିବେ ନାହିଁ। ତେଣୁ ସେମାନଙ୍କୁ ବାବା କହୁଛନ୍ତି ଯେ ତୁମେ କାହାକୁ କେବଳ ଏହି କଥା କହି ବୁଝାଅ ଯେ ଯଦି ପାରଲୌକିକ ବାବାଙ୍କର ପରିଚୟ ଅଛି, ତେବେ ସେହି ବାବାଙ୍କୁ ସ୍ମରଣ କର। ତୁମେମାନେ ଭକ୍ତ ଅଟ, ସିଏ ଭଗବାନ ଅଟନ୍ତି। ଭଗବାନ ବାଚ, ତୁମେ ମୋତେ ମନେ ପକାଅ, ତେବେ ତୁମେ ମୋ ଧାମକୁ ଅର୍ଥାତ୍ ମୁକ୍ତି ଧାମକୁ ଆସିଯିବ। କୃଷ୍ଣ କହିବେ ମୋର ବୈକୁଣ୍ଠକୁ ଆସିଯିବ। ପ୍ରଥମେ ତ ନିର୍ବାଣ ଧାମକୁ ଯିବାକୁ ହେବ। ତେଣୁ ନିଶ୍ଚିତ ନିରାକାରୀ ବାବାଙ୍କୁ ସ୍ମରଣ କରିବାକୁ ପଡ଼ିବ। ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ମଧ୍ୟ ଦେହଧାରୀ ହୋଇଗଲେ। ତେଣୁ ତାଙ୍କୁ ସ୍ମରଣ କରିବା ଅର୍ଥାତ୍ ପାଞ୍ଚ ତତ୍ତ୍ୱର ବିନାଶୀ ଶରୀରକୁ ସ୍ମରଣ କରିବା। ଏହା ତ ଭକ୍ତି ମାର୍ଗ ହୋଇଗଲା। ଏବେ ତୁମେମାନେ ଜାଣିଗଲଣି ଯେ ଭକ୍ତିର କେତେ ବିସ୍ତାର ରହିଛି। ଏହି ଜ୍ଞାନ ଦ୍ୱାରା ଗୋଟିଏ ସେକେଣ୍ଡରେ ସ୍ୱର୍ଗର ବର୍ଷା ମିଳିଯାଉଛି। ଦିନ ପରେ ରାତି ଏବଂ ରାତି ପରେ ଦିନ ହୋଇଥାଏ। ଭକ୍ତି ମାର୍ଗକୁ ମଧ୍ୟ ରାତ୍ରି କୁହାଯାଏ, ଯେଉଁଠି ବାରମ୍ବାର ଝୁଣ୍ଟିବାକୁ ପଡ଼ିଥାଏ। ସେଥିପାଇଁ ଏହାକୁ ଅନ୍ଧକାର ରାତ୍ରି ବୋଲି କୁହାଯାଏ। ଏକଥା ମଧ୍ୟ ଜାଣିଛନ୍ତି ବ୍ରହ୍ମାଙ୍କର ଦିନ, ବ୍ରହ୍ମାଙ୍କର ରାତି। ଏକଥା ବିଷ୍ଣୁଙ୍କ ପାଇଁ କାହିଁକି କହୁନାହାନ୍ତି? ଏହି ଜ୍ଞାନ ଏବେ ବ୍ରହ୍ମା ଏବଂ ତୁମ ବ୍ରାହ୍ମଣମାନଙ୍କୁ ହିଁ ମିଳୁଛି। ସେଥିପାଇଁ ଏହି ଗାୟନ ବ୍ରହ୍ମାଙ୍କ ପାଇଁ ହିଁ ରହିଛି। ବ୍ରହ୍ମା ହିଁ ଦିନ ଏବଂ ରାତିକୁ ଜାଣିଛନ୍ତି। ବ୍ରହ୍ମା ଜାଣିଛନ୍ତି ଯେ ଏବେ ରାତି ଶେଷ ହେବାକୁ ଯାଉଛି, ଦିନ ଆସିବାକୁ ଯାଉଛି। ବ୍ରାହ୍ମଣମାନଙ୍କର ଦିନ ଏବଂ ରାତି ରହିଛି। ଏସବୁ ବୁଝିବାର କଥା। ବିଷ୍ଣୁ ଏପରି କେବେ କହିବେ ନାହିଁ ଯେ ମୋର ରାତି ଏବଂ ଦିନ ଅଟେ। ତୁମେମାନେ କହିପାରିବ, ଏହି ଜ୍ଞାନ ଦ୍ୱାରା ହିଁ ଆମେ ଏତେ ଉଚ୍ଚ ପ୍ରାରବ୍ଧ ପାଉଛୁ। ପୁଣି ଏହି ଜ୍ଞାନ ଗୁପ୍ତ ହୋଇଯିବ।
ड्रामारे एही शास्त्र आदि मध्य निर्धारित होई रहिछि। पुणी थरे सेही शास्त्र तैयारी हेबो जहा पाई कहउछंती परंपरारु चली आसुछि। एपरि नुहे जे धरित्रीरु शास्त्र बाहरी आसीबो, बाबा आसी सत्य कथा कहउछंती। एही भक्ति मार्गर जिनिस सबु पुणी थरे बाहरिबो। बुढ़ी माता मानकु एकथा मध्य मने पकाई दियो, उच्चरु उच्च हेउछंती शिव बाबा, जे कि परम धामरे रहुछंती, जेउठारे आत्मा माने रहुछंती। ताहा हेउछि सबुठारु उच्च स्थान ब्रह्मलोक। पुणी सूक्ष्म लोकरे अछंती ब्रह्मा विष्णु शंकर। पुणी स्थूल लोक को आसिले प्रथमे लक्ष्मी नारायण राज्य रहिछि। एही नुआ रचना बाबा करूछंती पतित मानकु पवित्र करिबा पाई। कहउछंती, हे पतित पावन आस, तेबे निश्चित सारा सृष्टि पतित। बाबा आसे सेमानकु पवित्र करूछंती। जे परिश्रम करिवे से पवित्र दुनिया रे आसीबे। मूल कथा हेउछि निजर बाबा एवं घर को मने पकाइबा। समस्तंकु एक कथा कुह जे हे आत्मा माने एबे घर को जीवाकु हेबो। तुम आत्मा मानकु घर को नेई जीवाकु हेबो। एही शरीर तो समस्तंकर शेष होई जीवो। आत्मा संबंध रे समस्ते भाई भाई एवं शरीर संबंध रे भाई भौणी अटंती। एहा केते मिठा मिठा कथा। तुमे माने एठारे हॉस्टेल रे अछ। समस्ते एठाकार निवासी अट। हॉस्टेल रे एथिपाई रखी थांती बाहरर खराब संग जेपरि न हेउ। एठारे तुमको निर्विकारी मानक संग मिलुछि। अच्छा, आज तो ब्रह्मा भोजन अछि। शिव बाबा तो खाऊ नांती, सी तो अभोक्ता। देवता मानको ब्राह्मणकर भोजन भल लागि थाए, काहेकि ना एही ब्राह्मण मानकर भोजन द्वारा देवता हेउछंती। तेणु ब्राह्मण मानकर भोजनर केते महत्व रहिछि, एहार बहुत प्रभाव पड़ी थाए। तुमको जदि पक्का जोगी मानकर भोजन मिलिबो, तेबे तुमर बुद्धि बहुत भल होइछिबो। सारा दिन शिव बाबांकर स्मृति रे रही स्वदर्शन चक्र घुराई जदि केही भोजन प्रस्तुत करिवे, एहीपरि जोगी हेबा दरकार। पवित्र तो बहुत रहिछंती। विधवा माता अथवा कुमारी माने मध्य पवित्र होइथांती, किंतु जोगिनी मध्य हेबा दरकार। जदि जोगिनीर भोजन मिलिबो, तेबे तुमर बहुत उन्नति होइछिबो। 5-7 जन एहीपरि रहिबा दरकार। आगको गले तुमर एहीपरि अवस्था होइछिबो। जोगरे बहुत सहयोग मिलिबो। एपरि संतान हेबा दरकार, जे कि जोगरे रही भोजन प्रस्तुत करिवे। अच्छा, मिठा मिठा शिकिलधे संतान मानक प्रति माता पिता बापदादांकर मधुर स्नेह भरा स्मृति एवं सुप्रभात। आत्मिक पितांकर आत्मिक संतान मानकु नमस्ते। आत्मिक संतान मानकर आत्मिक बापदादांकु नमस्ते नमस्ते नमस्ते। सुप्रभात। धारणा पाई मुख्य सार। 1 नंबर पॉइंट, माता पिता को अनुकरण करने सहित ज्ञान जोग द्वारा समस्तंकर पालना करने को हेबो। सेही पालनारे रहिबाकु हेबो। ज्ञान जोगरे तीव्र बेगरे जीवाकु हेबो। माता पिता को अनुकरण करने सहित ज्ञान जोग द्वारा समस्तंकर पालना करने को हेबो। सेही पालनारे रहिबाकु हेबो। ज्ञान जोगरे तीव्र बेगरे जीवाकु हेबो। 2 नंबर पॉइंट, पवित्र एवं जोगिनी जोगयुक्त स्थिति रे रहुथिबा ब्रह्मा कुमारी हाथरू भोजन खाइबार अछि। बुद्धि को शुद्ध करिबा पाई भोजन रे बहुत बारण रखिबार अछि। पवित्र एवं जोगिनी हाथरू भोजन खाइबार अछि। बुद्धि को शुद्ध करिबा पाई भोजन रे बहुत बारण रखिबार अछि। वरदान, स्व परिवर्तन द्वारा विश्व परिवर्तनर निमित्त होई सर्व संपत्तिर मालिक हो। स्व परिवर्तन द्वारा विश्व परिवर्तनर निमित्त होई सर्व संपत्तिर मालिक हो। तुम मानकर स्लोगान हेला, बदला नियो नाही, निजे बदली करी देखाओ।
स्व परिवर्तन द्वारा विश्व परिवर्तन। केही केही पिला भाबंती ये ठीक होईगले मु ठीक होईजिबी, जदि एही व्यवस्था ठीक होईजिबो तेबे मु ठीक रही परिबी। क्रोध करिला बालांकु शीतल करि दियो तेबे मु मध्य शीतल होईजिबी। झगड़ा करुथबा व्यक्तिंकु दूरेई दियो तेबे सेंटर ठीक होईजिबो। एपरि भाबिबा ही भूल। प्रथमे निजको बदलाओ तेबे विश्व बदली जिवो। एथिपाई सर्व संपत्तिर मालिक होई समय प्रमाणी संपत्ति को कार्य लगाओ। स्लोगान, जदि सर्वशक्तिर आलोक सर्वदा साथी रे थिबो तेबे माया दूररु ही पलाई जिवो। जदि सर्वशक्तिर आलोक सर्वदा साथी रे थिबो तेबे माया दूररु ही पलाई जिवो। ओम शांति।